इस धोरै तो कदे चले जाओ, कदे टाइम पै नहीं पावै है। मैं पहले कहूँ थी माँ तन्नै, शहर में ले चाल, गांव आळे सुनार ना पांदा। अर कितने दिन हो लिए तन्नै कहंदी नै, बेटी का पक्का दिवाऊंगी। बेटा, मन्नै न्यू सोची, उड़ै जावांगे बाजार में धक्के खांदे, या गर्मी पड़न लाग री, गाम की गाम में सध जाएगी। मन्नै के बेरा था, यो पावै कोन्या। 4 बजे आया है माँ, पांदा तो कोन्या किसे टाइम भी। अर एक नाक की तो ल्याणी सै, कौन सा बड्डी टूम कराणी आपां नै। जिब्बे तो, या ही तो बात मैं सोचूं थी, वो इतनी सी टूम खातर के बाजार में जावांगी, उरे तुरे चाल जाएगा काम। माँ, बड्डी टूम करवाया करैं गाम में तो तसल्ली के माणस पै, इन छोटी टूमां में के रोल पावै थी? ठीक सै, तड़के बाजार चल लांगे, किमे सामान ल्याणा घर का, वो भी ले आवांगे, अर तेरी ये नाक आली नथली भी ले आवांगे। पिछली बार भी न्यू कहवै थी तू। कोन्या, तड़के ले चालूंगी। और बता, ये छोरे तै कह दिए, वो ले जाएगा, मेरा जाणा जरूरी सै। हाँ, वो तो जरूर ना, मेरा कह्या मान्नै है, 50 बै कह ली मैंने उसतै। तेरा ही तो कहणा कोन्या मान्नै, मैं देखूं, मैं समझाऊंगी उसतै, सुथरी ढाल लेके जावैगा। माँ, नटदा कोन्या वो, तन्नै बेरा है, टेम तो उसनै लागदा कोन्या। सवेरे ड्यूटी पे जा ले, शाम नै वारी आवै, किस टेम जावै फेर? अर माँ, तन्नै बेरा है, एक एतवार की छुट्टी होवै है, उसमें घर के काम लिकड़ आवै हैं। या बात तो ठीक कहण लाग रही सै बेटा, उसनै अपणा काम तै फुर्सत कोन्या मिलदी। अर जे वो काम नहीं करेगा तो घर का खर्चा कुकर चालेगा? चल छोड़, किसे नै किमे कोन्या कहूँ, मैं ही ले चालूंगी तन्नै तड़कै। ना, मन्नै कोनी जाणा बाजार में, न्यू करिए तू दोपहर बाद आ जाइए, एक बार देख जाइए, के बेरा खोल ले दुकान नै। देख, इब आप नाटण लाग रही सै ना, मन्नै कोनी जाणा बाजार में, तड़कै ना बखते उठ के काम करके तैयार हो जाइए, दोनों चाल लांगी। तो उसका भी बड़ा है पेट। माँ। हाँ बेटा। उरला पासा आ जाइए नै, क्यों उसके नीचे बड़ रही है? अरे बेटा, थोड़ा घास घूस पाड़ दियो, खाद डाल लिया। तू पाड़न रहण दे, मन्नै देख्या था थोड़ी देर पहले सांप था आड़ै। हाँ बेटा, इसा में ये तो शिव जी भोले के दिन सै भाई, सामण में सांप तो हांड्या करैं सैं। माँ, शिव जी भोले के दिन सै, मैं नटदा कोनी, लेकिन कुआं डस गया तो? तू रहण दिया कर, घास को काट, मैं आप काट दूंगा। उन्नै अपणी जान अपणे तै भी घणी प्यारी लागै सै, वो बिना छेड़ी किमे ना खां बेचारे। अच्छा ठीक सै, मैं न्यू कहूँ था, चल मामा हांड आवां। बेटा, सलूमन धोरै सी चाल पड़ां रे, किमे आमदनी तो हो रे, इब तो केळियां के घर तै लाग जाएंगे। कोई बात नहीं माँ, सलूमन फेर गेड़ा मारैगी, इबे 2-3 महीने रह रहे होंगे। अर फेर एक बात तो सै, जाएं पाछै तन्नै बेरा किमे न किमे ले आवांगे। माँ, कितने दिन हो गए मामा के जाए, मेरा भी जी करै है। अर एक बात बताऊं, छुट्टी और सै मेरी। बेटा, पीहर जाण नै तो मेरा भी जी करै सै, अर तेरी छुट्टी भी सै। बस तन्नै ब्याह पाछै तो माड़ा ए आलज पड़ज हो जाएंगी। हांड लिया है इतना है, तो तैयारी कर लूं। ठीक सै माँ, इतने मैं मोटरसाइकिल बूझ आऊं उसकी, सचिन की। हाँ, बूझ आ, पर रोटी बणा ली सूं मैं, रोटी खा के चाल पड़ांगे। मामा के खावांगे रोटी, मामी के हाथ की। तन्नै तो मामी के वो मालपूड़े अच्छे लागैं सैं, हैं? घी धर धर देगी। फिर बणावै इतनी अच्छी सै। चल ठीक सै, तो तावळा बूझ के आइए भाई, कदे उड़ै बातां में लाग जा। मैं तावळा बूझ आऊंगा, तन्नै बैग बुग पैक करणा कर लिए। अच्छा, बैग के दो सूट घाल लूंगी, और तो वो दे ही ना गे, उनाले घाल के ले आऊंगी, मना का बगा के करूंगी। उनकी गुल झट ना उतरती। प्रेस करया कर इनका दाऊं। ऊं बोच बोच लाग रही ना गेरण। प्रेस ल्या के दे राखी है, वा मिस्त्री के गेरे कितने दिन हो लिए। अर इब तो समरवाई थी वा, बार बार बड़ा, मैं सोच रहा हूँ नई ले आऊं। सोचे सोचे जाइए अर आपे आ जाएगी, सोचे तो ठीक सै। तन्नै फार्म कोनी भरया के? ये पेपर चाल रहे हैं। हाँ, मैं जाऊँ अर उड़ै सीएससी सेंटर पै आपे फार्म भरण, अर फिर मैं नौकरी लागूं अर जो जो लागूं, अर फिर मैं फैसले सुणाऊं अर रहण दे नहीं, क्यों बकवास करया करै तड़के तड़के। फिर तेरे तो फैसले भी खतरनाक सुणाऊं अर फिर तू जित लागे पाछै। रहण दे। कर रही है सजा दे तू तो। और सारां नै घण करे जितने ये कुकर्म करके आ नहीं, सारां नै फांसी की सजा दे और। एक आधा मुजरिम नै तो छोड़ दे रे। घुमा फिरा के बात मत करै, बता के काम आया था आड़ै। ये भी इसा दुश्मन लागण लग गया के तन्नै मैं? मेरे कमरे में भी पूछ के आऊंगा, पर आके तन्नै बताऊंगा, यो काम आया हूँ। इसमें दुश्मन लागण वाली कौन सी बात है? भला किस लुगाई नै अपणा खसम दुश्मन लाग्या करै? ऊं खामखा ही आंदे ही मेरे सर पर चढ़ जा है। तन्नै लागण लाग रहा रे। क्या? दूर दूर घणी रे आजकल तो तू। 2 मिनट में कोनी लागत तन्नै बैठ के दुख सुख की बात कर ल्यूं, किमे पूछ ल्यूं आदमी की किमे। दुख घणा ही नहीं पड़ा, दुख पड़ रहा है, के दुख आ गया इसा? अरे फिर एक आध दिन छुट्टी मिले है, शायद घड़ी दिन में बैठ जाया कर धोरै। काम भी करना होया करै घर में, नौकर कोनी ला रखे अड़ै। जिस दिन मैं घरां हूँ, उस दिन तो साइड साइड कर लिया कर काम नै भाज भाज। तू घरां हो ना, उस दिन तो काम कोन्या बनता। तू चल्या जावै है ना, सवेरे वक्त तो रोटी घल जाए, तेरे जाए पाछै सारा काम हो जाए झाड़ू पोछे का, अर फिर ठाठ तै सारा दिन सोऊं। और जिस दिन तू घरां हो ना, उस दिन मेरा तो जमा पां खुसड़ा नहीं पड़ता। सो तो कड़ै है तू, फोन पर मारै बत्ते थारे घरां। हाँ, म्हारे घर तै याद आया, दोनों जणे चालांगे, रक्षाबंधन आवै है, एक सूट तो मेरा लिया सुथरा सा, अर एक ड्रेस अपनी लिया, 2 दिन रुक के आवांगे उड़ै। देख स्याणी, सूट मंगवा चाहे चार, कोई दिक्कत कोनी, पर जाण की कोई जरूरत कोनी, अपणे घरां रह, तेरे भाई नै कह दे आड़ै बंधवा ज्या पाछी। क्या तो साल भर में त्योहार आवै है, आपां चाल पड़ांगे दोनों जणे। आड़ै भी तो आऊंगी मैं। कौन आऊंगी आड़ै? सारी आऊंगी मैं। शीला अर भी आऊंगी, मूर्ति अर सारी जणी आऊंगी। आड़ै घरां कुण रहूगा, बता? कोई कोनी आंदा है आड़ै। अर बुआ है, वा बूढ़ी हो रही है, उन्नै इतना टाइम कित सै आण का? बुआ की तो ले बात ए न्यारी है, बुआ का तो के बताऊं तन्नै मैं। हाँ, फिर? बाकी का कहता वाली छोरी सारी आ जाएंगी, ठीक कोनी जाणा, समझ हर बात नै। आ जा तेरा भाई, के करणा उन्नै मलंग नै, बता। हाँ, तेरे काके ताऊ वाली थारे घरां आ सकै हैं, एक मैं म्हारे घरां ना जा सकती। अरे फिर हमनै तो सौ काम सै, तेरा भाई तो ठाली हांडै, बता, गालां में पत्ते फोड़दा। मेरा भाई तो न्यू कह देगा किमे भी, क्यां का ठाली हांड गया? और? पढ़ाई कर रहा है वो। और देखिए, भगवान की दया तै कदे न कदे नौकरी लाग जाएगा। जाणू सूं जिसी पढ़ाई करै है। हफ्ता पहले फोन आ रहा था, घंटा घर पर 5000 रुपया चालान कटवाया, ले गया मोटरसाइकिल का। फिर? वो तो मन्नै सिफारिश कर दी। चालान काटना। पुलिस वाला। उसके हाथ के हो, कागज ना पूरे होंगे तो चालान भी कटेगा। ओ बाजी में सिलेंसर पाड़ रहा था मोटरसाइकिल का, पटाखे हांडै फोड़ता। मेरे भाई तो कदे अच्छे लागे कोन्या। म्हारे घर क्यां में तो न्यू खोट काढे जा सारी हाण। बेरा नी के दुश्मन सा। दुश्मन कोनी, उसनै मैं राह की बात बताऊंगा, उसकै समझ में कोनी आवै। के जरूरत थी बताओ मोटरसाइकिल का सिलेंसर खोलण की? वो तो 51,000 रुपया चालान होणा था। वो तो जाणकार था उड़ै मदन, उसतै कह कुहा के मखा भाई रिश्तेदार सै यो। इब इसे बात के उलाहणे दिए जाइए मन्नै, ठीक सै? तन्नै उलाहणे कोनी देंदा तन्नै मैं। और पा गिरी या बात, तेरे भाई का चालान कटवा दिया, फलान कर दिया, मन्नै इतना बचवा दिया। मेरी बात सुण, कहा सुणी करके नै उन्नै गेड़े में दे दो। नून क्यां में धरी है बहू? आगे धरी है, भाज कै नै रिश्ता कर दें किसे के हो गया। फिर एक काम कर ल्यां, मोबाइल की लिया दूं। रहण दे, बकवास मत कर, अगर तड़के इतना ही काम है के दिमाग खराब करण का? अरे सही है। मोल की लिया, म्हारे दुश्मन क्यों रहा मोल की? बिहारी आवेंगे थारे पीलिया में, थारी जीरी भी लगवा जाएंगे आए हुए। न्यू कह दिया कर, अक बैठी ना रहा कर। ठीक? बैठ जा ना, कड़ै जा सै। बेरा मन्नै अच्छी ढाळ, छोड़ दे। कोई बात कोनी, आड़ै करवा दूंगा, नाराज ना हो, बैठ जा। 2 मिनट का टाइम मिला है, उसे में बेरा ना के किते किते की बात छेड़े जा, बैठ्या रहो तू, मैं अपना काम है मन्नै, तेरे ढाळ ठाली कोना मैं। एक के मिनट में रूठ जाए भाई लुगाई। कित झोला ठा रही है? झोला कित ठा रही सूं? ल्यो, थारे धोरै आई थी, या तो सामान की पर्ची सै। अर यो ले झोला, बाड़िया तै सामान ले आओ जाके सारा। ले, अरे इसनै दे देंदी, वो ले आंदा। कड़ै उसनै कहूंगी, वो सांझ नै वारी आओगा, तम ही ले आओ नै। अरे मैं तो ले आंदा, फिर तड़के ले आऊंगा मैं तो। क्यों? आज उड़ै जांगा बुआ के, उन छोरा का फोन आया था बुआ आला का, रोला माच रहा सै हरी सिंह का। बस, रहण दो, कौन इतनी लंबी रिश्तेदारी निभाया करै है? बुआ मर गई, फूफा मर गया, सब किमे खत्म। इब जाएगा तीसरे दिन उड़ै। हाँ, बुआ मर गई, फूफा मर गया, इब रिश्तेदारी खत्म। अरे बावली लुगाई, रिश्तेदारी सात पीढ़ी का सीर होया करै, ठीक है? बुआ फूफा मरे तो रिश्तेदारी खत्म ना होती, निभाणी चाहिए रिश्तेदारियां। बस तमनै तो बात आवै सै। न्यू बताओ मन्नै, थारी उम्र के हो रहे सैं वे, पोता पोतियां आले होगे, हैं? अपणा घर का मामला खुद नहीं सटा सकै हैं, ले अर उरा फोन कर दे हैं। अरे एक आधा आदमी की शर्म भी मान्या करै, अर कोई काम इसा भी हो जाया करै, रिश्तेदार भी बुलाणे पड़ जाया करै। तड़कै नै बिक जाइए उड़ै, घर नै राशन की भी तो जरूरत सै, तो मन्नै बेरा है, मना कितना ही कर लियो, जाणा तो तमनै सै ही। तू नाट गी, अर मैं टाल कर दूं, चाल गया काम। ठीक सै, तमनै जाणा तो सै ही, न्यू करियो, आंदे हाणी ना, बाला कानी तै होके आ जियो, राजी खुशी का बेरा ले लियो, अर जे आंदी हो तो ले आइयो उसनै आंदे हाणी। अब बाला के पोहच्यां तो रह जांगा, जब ले आऊंगा तो हार बांट जाएगी छोरी। हाँ, उस खातर तो कह दो, तो उन्नै पोहच्यां धोरै ले आऊंगा। अर वा तीसरे कांकड़ की रिश्तेदारी निभाणे जाणा जरूरी सै। देख, बाला मेरी भाण सै, अर वा मेरी बुआ सै, तीसरे कांकड़ की नहीं कह देगी। ले तेरा झोला दे, आंदे हाणी तेरला सामान फूक के ल्याऊंगा। हाँ, अर उस सुनार धोरै तै ना, उस बहू खातर एक नोज पिन और ले आइयो। के बात, तड़कै तू गई थी रे? वो कोन्या पांदा, तड़के की के, मैं तो बेरा कोन्या महीने में कै चक्कर काट आई, घर नै एक दिन भी ना पाया वो। फिर वा बहू मेरे तै उलाहणा द्या है, मन्नै घसीटेगी गाम में इतने में। इब एक बात, लुगाई सोधेगा, मन्नै तो कोई बेरा नहीं। तो खाली तू यो ले जा ले, अर वो बहू नै ले जाइए, तू ले ये सामान। रहण दो, तम ले आइयो। एक नाका वो कोका ही तो ल्याणा सै। हाँ, खुद पर नोज पिन चाल रही है आजकल, वे कोका तो कौन पहरे सै, वा ल्याणी है, ले आइयो। ठीक सै, मैं तो ल्याऊंगा, मेरे सर पर फोड़ दे सारा भांडा, आप तो मत करिए किमे। ठीक सै। के करूं मैं, गांव वाला तो रखी थी, जा आई थी ना, इब ना मिले। ल्या दूंगा, कह तो दी ल्या दूंगा, तेरा सामान ना आणा चाहिए। तेरी बात पूरी करूंगा। ल्याओ तो सै, पर ना न्यू कर करके, कोई ना, ल्याणा तो तमने ही पड़ेगा ये सारा। ओए माँ, मामा गांव में तो कसूते घणे बणन लाग रहे हैं। भाई। पहले किम्मे कोन ठाड़े। पीसां का खेल सै, अक नहीं? अर दे सीधे सीधे पड़े थे ढूंढ, अर इब तो मौज हो रही है कती। अरे मामा, सतपाल ने देख के सुथरा घर बना लिया। तो बनावेंगे भाई। भाई, बुआ। हाँ भाई। राम राम बुआ। हाँ, राम राम बेटा। राम राम भाई। राम राम भाई। ठीक सै? बढ़िया भाई। अब बुआ, फोन तो कर देंदी तू, आवे, न्यू चाणचक कुकर आगी? अरे, मेरा घर सै, मैं किसे टेम आण धमकूं भाई। बुआ, मैं न्यू ना कहूँ था, मैं तो न्यू कहूँ था कि तम बता दो ना फोन पे, तो मोटरसाइकिल पे बिठा ल्यावां, दुखी ना होणा पड़े तमने। हे बेटा, अड्डा ताईं तो मोटर में आगे, अरे बोलदे बतलांदे आगे माँ बेटा। और अड्डा भी भाई कौन सी दूर है, यो अड्डा रहा। फिर भी भाई न्यू है ना, गर्मी है यार, गर्मी में बस में दुखी होए होगी, और तो के था। अरे किम बात ना। आ जाओ। के दुखी होवां थे। ए माँ, ये सारे आलू खराब लिकड़ रहे हैं, देखिए। बेटा, ये धीरे धीरे भी हो जा सै, के करूं मैं? तेरे बाबू ने भेजा तो नू था, बाजार का सामान भी लिया होगा अर किमे ताजी सब्जी लिया होगा। देख ले, काल का जा रहा सै, आण का नाम नहीं लेंदा है। क्यों, आपकी बुआ कै जा रहा है? उनका जितना तसल्ली तै सलटारा नहीं कराओगा ना, उतना ना आवे। मेरे बाबू बाजार में घाल्या था तन्ने? हाँ। और बाजार का नाम लेकर मेरी बुआ कड्डी कर गया। और यही काम सै तेरे बाबू के। सही सै फिर। हाँ, कोई काम कह दो, नू कोन्या बेरा। मेरी बुआ आ गई। मम्मी राम राम। राम राम बेटा, खुश रहो। मम्मी राम राम। राम राम। बुआ, ठीक सै? मैं तो ठीक सूं, झोला भी पकड़ोगे? बेटा, भीतर धरिए जा। बस। ठीक करया बुआ तन्ने, जमा त्योहार सही, हम तो करड़ी बाट देख रहे थे। हाँ, तमने बेरा है, काल ही थारे भाई आगे जिक्रा करया था मन्ने, मखा बेबे ने ले आइयो आंदे आणी। अर वे तो इतना ही घरां पहुंचे भी कोन्या है, अर आप आ लिए। ल्याणे की जरूरत, आप पे आ जाओ। हाँ। ठीक सै तो घर सै थारा, मैं तो याद करूं थी तमने। अरे मम्मी, मेरा तो घणा जी करा था तेरे हाथ के मांडे खाण ने। आई बुआ, तेरा तो जमा सासरे में इसा जी लाग गया, तेरा तो उरा मुंह करण ने भी जी ना करता। ए बेबे, जी तो खूब करे सै, कौन इसी छोरी सै जिसका गाम के रूख देखण ने जी ना करे। पर न्यू सै, इसकी रोटी कुण पोवे? मेरे तो यो रह रहा सै लोकड़िया, छोरी तो ब्याह घाल दी। इसने गेल्या लिया कर तू, तू आ जाया कर गेल्या। भाभी, मैं कड़े नाटूं, माँ तो भी नाटे थी, बोली महीने दो महीने बाद। हाँ। ना फिर कोई देख ले कॉलेज में अपने मेल की, करवा ले ब्याह। देख लिया। माँ। हाँ, मैं समझ गई के कॉलेज की छोरियां की रियादे सै, तै तो नू जाणे अक भात तै पैंडा छूट जाएगा, ठाडा भात भरवाऊंगी। ए बुआ, मैं उस ढाल ना कहंदी, मैं तो नू कहूँ ब्याह करवा ले, चाहे क्यूकरे करवा ले। अर बुआ, रही भात की बात, इसा भात भरांगे, अक पूरी दुनिया में रुक्का पाटेगा, अक भरया था किसे ने भात। नंद बाई सा, ये बात तो छोड़ो, नू बताओ, सब ठीक ठाक सै ना? हाँ, ठीक ना तो छोरी ब्याह घाल राखी सै, इसने घर ल्या रही सूं, या ले, घर का ताला लगाया है। हाँ, अपने उस तानिया का के हाल सै, ठीक सै ना? हाँ, जमा ठीक ठाक सै, मौज हो रही सै। बढ़िया सै, जिस घर की बेटी सुखी हो ना, उन माँ बाप का जीवन सुखी हो जाए है। एक तो बुआ 2-3 महीने रुक के जाइए। 2-3 महीने? इसकी कॉलेज की छुट्टी 2 ही 3 दिन की सै। ए बुआ, फिर के बात होगी? कॉलेज में आड़े तो चला जाएगा अर सांझ ने उल्टा आड़े आ जाएगा। ए बावली बेटी, घर का ताला लगा के आ रहे सां, अर कोई रिश्तेदार आ गया ना, तो न्यू कहेंगे, "ये ताला लगा के बेरा ना कड़े गई।" ए बुआ, नू नी बोल्या करदे, ताला लगा के आ रहे सां। कोई ना, चले जाइयो, घर उड़े पाओगा, किते नी सरकदा है। तेरे बुआ ने तने कितना ही कह दो, इन तो घर छुटदा ही कोन्या। यो तो यो छोरा सै, ले आवा है, नहीं तो बुआ के आण की सै। अच्छा बुआ, नू बता इब, ठंडा मंगाऊं, चाय पियोगी, अक नींबू पानी बनाऊं? ए, किसे ठंडे से, चाय की घूंट बना ले। अरे देवर, तू के पियोगा? भाभी, नींबू पानी बना ले, गर्मी में जी दुखी हो रहा है। हाँ, बेरा है मन्ने, चाह के तो यो मुंह लांदा है कोन्या। अरे माँ, भाभी ठीक है, महीना डट जावां, आड़े चला जावां कॉलेज में। तू बावला हो रहा है सजे? बावला क्या तू रहा है? देखिए मम्मी किसी बात करे मेरी माँ। छोरे ने धमकाओ ना। एक बात बता, कॉलेज में के रोज रोज जाना जरूरी हो? अरे जरूरी तो होए है, ये पढ़ा लेंगे तो फेल हो जावांगे। के बेरा भाई, आड़े तो बालक 10-15 दिन में एक बार गेड़ा मार के ओ भाई, तू ये ना सिखावे, यो कॉलेज में जाना छोड़ देगा तो नौकरी क्यूकर लागेगा? और इस पे गुद्दड़ लाद रखी है, तेरा फूफा जा पाछे न्यू सै अक यो पायां खड़ा हो जाएगा, दो रोटियां सहारा हो जाएगा। तेरी बुआ ठीक कहण लाग रही सै कि मैं गलत कोन्या कहती, ये तो सारी उम्मीद इसे पे है, यो किमे लाग जाएगा तो सब किमे ठीक हो जाएगा। ए भाभी, कदे न कदे म्हारी भी भगवान सुनेगा, उसने सबकी चिंता सै। सारी बातां छोड़, तू न्यू बता, मेरा भाई कड़ै जा रह्या सै? थारे भाई की तो पूछो ही ना, काल के जा रहे सैं अपणी बुआ के, उनके बेरा ना के रोला राला हो गया, वो सुलटा करवाण जा रहे हैं। माँ, तो तड़ा लेता हूँ, आ जा रहे हैं। मैं भीतर बैठा हूँ मम्मी। ठीक सै बेटा। बात न्यू सै, समझदार नै बुलाया करें सैं, यो थोड़ा सा ठंडा स्वभाव का सै, अर बात नै सुलझा दे सै, अर वो आपस में लड़न नै तो भतेरे सैं। बाई सा, बेरा कोन्या, मेरे तो समझ में कोन्या आता ना। बुआ खजानी और के साल में दो तीन बार तो रोला करे राखैं हैं। भाभी, उनका तो खानदानी काम हो रह्या सै। वो जमीन के टुकड़े भी करकी बराबर, अर उन्नै दे दिया दे रांद कटै, उनके ऊपर एक आधा छोरा मर जाएगा जिब डट जाएंगे, वो टुकड़े पै जूत बाजै सै। हैं बाई सा, इतनी कितनी जमीन होगी जो ल्या हर चौथे दिन जूत बजा के खड़े हो जाएं? ये जूत बजाण की बात तो या सै कि मैं तो वो किल्टे सैं, वो सै जमीन उसका नाम के दादा का नाम है, वो न्यू कह मेरा नाम करवा, वो न्यू कह मेरा नाम करवा, आग लाग रही सै धन की। अर फेर वा पुराणी हेली थी उनकी, अर वो नोहरा पड़्या, एक वो प्लाट ही वो समलाती मिला था वो पड़्या, उन पै खूंड बाजै सै। और तो और कती इसे घटिया बाळक मन्नै देखे कोन्या। वो कोन्या था के उनका दुकड़िए की साल है। हाँ। उसकी कड़ी भी बांट ली, और तो के वो सातीर था, वो भी आधा आधा काट लिया। फेर भी के करके मानेंगे? मन्नै तो थारे भाई तै बथेरे समझा लिए, मखा तम रहण दिया करो, टाल करो उड़ै जाण की। न्यू बोले, न्यू क्यूकर टाल कर दूं? कर ले के, पूरा गाम में न्यू बदनाम हो रहे सैं अक बंटवारा पै कट कट मरै सैं खजानी आळे, बंटवारा पै मरै सैं। ऐसा के बंटवारा है? अर यो काम बैठ के मिल बांट के आपस में बतला के आराम आराम तै भी कर सकै सैं। ये कोन्या करदे किमे भी, इन्नै सै सिर्फ जूत बजाण तै मतलब। अर थारे भाई कितने बार जा लिए, मन्नै न्यू बताओ। बस देख, पांच पांच छह छह भैंस राख्या करदी खजानी, हैं? अर इब उनके एक भी खोला कोनी ठाण पे। क्यों, वे बुआ अर फूफा थे, वे तो जा लिए। इब गेल नै कौण सै, या औलाद है, या कट कट मरेगी और किमे कोन्या। गोबर कोनी गेरै बहू, डोलियां में दूध लिया सैं अर चा पी ले सैं, बस काम तै बच रही सैं। Our new कोनी समझावां आप आपके लोगां नै, अक या जमीन जामीन सब किमे आड़ै रह जाएगी, थारा मत कोई सा किमे हो गया तो के करांगी? इतनी बात समझ ले तो ये जूत क्यों बाजै? लुगाई तो पहले लट्ठां की चालै है। बस रहण द्यो, छोड़ो नै, बाकी तो थारा भाई आओगा जिब्बे बताऊंगे के रह्या अर के नहीं। अर बाकी मन्नै बेरा है, 10-15 दिन होंगे, फेर फोन आ जाएगा, आज जूत बाज रह्या सै। यो भी ठाली ये बैठा रह सै उनका खातर। हाँ। एक दिन कह दिया करे ना भाई, थारा रोज का सांग हो रह्या सै, मेरे बस की कोनी। मन्नै मना कर दिया, उल्टे चार पांच बात मेरे तै ही सुणा दी। कोई ना, ये तम मारे सो ना, थारी बात सर पे छोड़ दूंगी, तम ही समझाइयो, जे समझ जे तो। देखूंगी, मैं तो समझा के घणा ए जांगी, अर मानैगा मेरी बात, इसी बात ना सै। देख, रोले उनके सुलझ्या करें, जिन घरां में समझदार माणस हों। सुणै के? हाँ। ले चा पी ले। धर दे। ये फोन में के आ रहा है इसा? अरे रुक जा, उस तेरी बुआ वाली छोरी के मैसेज आण लाग रहे हैं। बुआ वाली छोरी? फोन ना खोस्या कर तू, रै न्यू फोन नहीं खोस्या करदे। के उसके मैसेज तेरे तो क्यों आ रही है यार? के सीरियस बात चल रही थी? जीजा साली सौ बतलावांगे हम, बता तन्नै के प्रॉब्लम है? इसी के बात होगी? मैं पूछूं तन्नै, दिखा दो फोन। एक मैसेज छोड़ दियो, 1 मिनट। के मैसेज छोड़ेगा? कि मैसेज मत करिए, तेरी बेबे आगी धोरै, हैं? हाँ, समझदार तो तेरे तो। ये सुणा तो। मन्नै बेरा है, तू ये सब है ना, मन्नै जलाण ती करे जा। कोडे पर भी राजी कोना बोलदा। तन्नै बोलूं मैं? मेरी बात सुन। हिस्सा में ना थोड़ा दूध भी गेर लिया कर। कित की बात कित ले जाण लाग रहा है। बात तो घुमाणी कोई तेरे तै सीखै। मैं न्यू कहूं थी। तेरे बरगी कड़क चा बना रही है मंजू यार। बुआ आ रही सै। बुआ तो मिल ली थी मन्नै, इसमें क्या नई बात सै फिर? अरे, वो हिमांशु मिले फिर। हिमांशु आ रहा है? बता, या बुआ एकली ना आ जा यार। बाकी बात तो तन्नै, तू ध्यान तै रहिए। इसा यो छोरा घणा का मिलना है। का मिलना है? इसा के कर दिया उसने? अरे याद कोनी के तेरे, पाछे सी आया था, अर तू ए ना बतावै थी, पूरे टेंट में जीमण जाए थे, न्यू कह बोल्या एक के नजर देखा था मेरे कानी, और पड़ोसिया है ना, व्हाट्सएप नंबर ले गया था एक जने का, रात में मैसेज करा था, मुश्किल तै पांडा छुटाया है। इसा कोई ना, मैं तो मजाक करूं थी, देवर सै छोटा। अरे बता, मामा के तो बालक आया करें। तो देवर छोटे छोटे दिखे हैं ना, इनके कांड बहुत भारी हुए हैं। रहण दे तू, उसकी घणी मेर लेण नै। किते ना मेर लेंदी मैं तो, जुणसी की मेर ले हूं ना, संभाल सै मेरी। किसकी ले हो मेर? मेरी लिया कर तू। तेरी ए तो ले हूं। तू कदे मामा की छोरी तै बात करे, कदे बुआ की छोरी तै। एक बात बता, सै तो तेरी बेबे, के जुल्म हो जा, तो राजी खुशी पूछ ले बेचारी। अच्छा, राजी खुशी में मेरे तै धोरै ना फोन करती। जिसका गैल विचार मिले ना, मन मिले, उड़े बात करी जाया करे। रहण दे, रहण दे बस, ये गलत बात है तेरी। गलत के बात सै बता? या तो माड़ी लुगाई ए सूधी आ रही है तेरे, जो कोई होंदी ना हाई फाई, उसकी भी चोटी पाड़ै अर तन्ने भी समार घेर के ने। तन्ने भी कौन सूधी बता दे? अच्छा, मेरे धोरे बात करे जा अर मैं सूधी कोन्या है। ये फोन ना फोड़ूंगी ठा कर। तो ना बताऊं बात है। करप्टन की मोटर बरगी तेज लुगाई है, स्पीड ए बहुत है तेरी तो। रहण दे, बेरा ना के के बात मारे जा है। देख, बात कोनी मारदा, तारीफ करूं तेरी। हाँ, तारीफ करे है मेरी। आज छुट्टी ले रहा है, तो न्यू कर, बाजार में ले चल मन्ने, थोड़ा सामान ल्याणा खरीद के ने। ये पाछे सी दुवा के ल्याया था तन्ने मैं। आज की बात है, 4 महीने हो लिए ना पता ने। के के सामान ल्याओगी? तेल, शैम्पू, साबुन सब किमे खत्म हो रहा है। कहण में दो चार चीज सही है, 5-6 हजार रुपया तो घाट का बिल नहीं आओगा, या बताऊं। फिर ब्याह करा होता उस दिन ना दिक्कत थी ये बात। अरे फिर के बेरा था मन्ने, पहला एक्सपीरियंस था, इतना खर्चा ब्याह कराए पाछे। ब्याह कराए पाछे खर्चा तो सही है, तेरा खर्चा ना था, तन्ने ना बेरा था डबल खर्चा होगा फिर। बेरा कोन था, ये कुकर पैंडा छूटे फिर इस समस्या तै, सै किमे इलाज? कोई इलाज कोनी इस समस्या का, ठीक सै। अरे चाह रोटी कुछ भी ना मिले, इतना ना लेके जा। नू क्यों करे है? और के करे फिर? बुआ तै बतला बैठ के ने। दो चार चीज ऑनलाइन मंगवा दूंगा तेरी आड़े। मन्ने ना चाहिए ऑनलाइन, ऑनलाइन वो है ना सारा नकली सौदा बेचे हैं। पिछली बार मैं जूती मंगवाई थी, 3 दिन भी ना चली, जब टूट गई। रेट भी तो कम देवां अगले। हाँ, रेट देख ले, तू कमावै की खातर है फिर? कमाऊं तो ले थारे खातर हूँ। ना, म्हारे खातर कोना कमांदा, अपनी सालियां खातर कमावे है, जिन तै बात करे। रहण दे बस। सालियां की तो बात न्यारी। हाँ, बात न्यारी है। उनकी रीस तेरे पै कड़ै होती बावली। मन्ने करनी भी कोना रीस। ठीक सै। ओ पहलवान। हाँ। स्टेडियम में छोड़ के आया था तन्ने, और तू आड़े पार्क में, पार्क में के करे है भाई? अरे ये स्नैप बनानी छोड़ दे, बावला बेटा होया रे तेरे भी। इस स्नैप ने भी भाई दुनिया का भट्ठा बैठा दिया। भट्ठा क्या बिठा दिया, सुथरा काम सै मेरे यार। हाँ, सुथरा काम सै, इतना दिमाग इसमें लगाओ, इतना दिमाग पढ़ाई में लगाया करो, किते कामयाब हो जाओगे। रहण दे ज्ञानी, अर न्यू कहूं था, ये फूल सै क्यां का, मन्ने तो पहली बार देख्या है। मन्ने खुद ने कोनी बेरा, पूछे मेरे पे है, तन्ने ज्ञान होना चाहिए, मेरे तै बड्डा है तू। मन्ने ज्ञान, मैं यार बड़ पीपला जितना हो गया। हाँ। अभी तो टाबर ए सूं। अरे एक बात बता तू, तन्ने हमारा गाम किसा लाग्या? बदल रहा कती है, पछली गेड़ा है ना, जब तो किम्मे कोन था, आड़े भी निरे बोझड़े बाझड़े थे, जणू तो बणी में आगे किते। इब देखा तो भाई, मैं तो गाल ए भूल गया था। गाल तो भूलेगा भाई, पहले गाम में बेरा 250 घर थे, ये 500 घर हो रहे हैं। 500 के फालतू टपके होंगे एक दो तो। और मैं न्यू कहूं था, तन्ने सीटी का फार्म ना भरया के? भाई। ये सारा देश पेपर देण जाण लाग रहा। भाई, मैं इबे सीटी का फार्म कड़ तै भरूं था, इबे मैं 18 साल का ही ना होया हूँ। के बेरा, लागे तो जणू 19-20 का हो गया होगा। हाँ, तन्ने तो बेरा ना के लागे है, तन्ने विश्वास कोनी होंदा होगा। मैं कहण लाग रहा हूँ जित, आधार कार्ड दिखाऊं घरां चाल के। ओ रहण दे, मन्ने बेरा आज मैं 2 साल छोटा है, मैं 20 का हो गया तो 18 का हो जाएगा 2-4 दिन में। तो होया कोनी हूँ, इबे 1 महीना और रह रहा है, पाछा होऊंगा। अच्छा है। हाँ, our new बता, तन्ने भर दिया ये फार्म? मेरा भरया कोन गया। क्यां तै? साइट बिजी चले थी। हाँ, पहली तो कागज लेके सीटी सेंटर आला पे गया कोनी होगा, और पाछे। भाई, एक बात बताऊं, 15 दिन पहले है ना, वो फार्म बनवाने लगा, जाति प्रमाण पत्र, वो ना बण्या, और वो बण्या, इतने इसकी डेट चाली। तो भाई, ये काम तो पहले करवा के धरने चाहिए। इतना पढ़ा लिखा तू भी है, तू अनपढ़ थोड़ी ना है। अरे, जे किसी चीज जरूरत पड़े ना, तो उसे टाइम संभाली जाया करे वा चीज। ठीक सै भाई, जरूरत पड़े, के बेरा जाति प्रमाण पत्र तो कड़े कड़े काम आवै सै, और कागज तो सारी चीजां में चाहिए हो भाई, सारे कागज पूरे करके रखने चाहिए, संभाल के सुथरी ढाले फाइल में घाल के धर दिया कर। अरे फाइल में घाल राखे थे, और पहले जाति प्रमाण पत्र बनवा भी रखा था, मैं वो भी चाहिए कोन था, या बात सै। और एक बात बताऊं, तू अपने कागजात ध्यान रखे, मन्ने तो करवा लिए पूरे मेरे, कदे तेरे फार्म ना भरे जावे। मार मन्ने तो जाति प्रमाण पत्र ये बनवाए कोन सा, कड़े बण्या कहीं। सीएससी सेंटर धोरे चल्या जी, वो बना देगा। तो इनमें साइन सुइन भी तो चाहिए होंगे किसी के। ओ साइन के पीएम के चाहिए मेरे, तेरे चाहिए, तू मार दियो साइन। सरपंच के कोन चाहिए के? ऑनलाइन बना है यो। अच्छा, ऑनलाइन बना है के? हाँ। ये के के कागज होया करें जो फार्म भरण खातर चाहिए करें, बता दे यार मन्ने। आधार कार्ड ले जाइए। हाँ। 12वीं हो ली तेरी? 12वीं होई कोनी इबे। हो जाएगी कल। हाँ। पाछे बनवा लिए फिर, इबे के तन्ने फार्म भरने की थी। भाई न्यू है, ज्ञान होगा तो किसे पे पूछनी कोनी पड़ेगी यार, फटाफट काम करवा लूंगा। तू भड़क ना लेवे, तन्ने सारी चीज बतांदा रहूंगा, न्यू बता दूंगा कद फार्म लिकड़ा है, भर्ती कद आगी, कद ना आई है, ठीक सै? ठीक सै भाई, फिर तो ठीक सै। अर वो न्यू कह्या करे, वो मेरा यार दोस्त है एक, हाँ। अभिषेक, उसने तो ग्रुप जोड़ रख्या है, जिस तरह फार्म फुरम लिकड़े ना, जिद उसका फोन में पहले ही आ जाए वो। मेरा भी नंबर जुड़वा दिए भाई फिर। तू फोन ले रहा है? फोन तो ले तो रहा हूँ, फिर वो कदे चाल रहा है, कदे कोन चाल रहा, उकी बैटरी बुटरी हाल है। फिर के करा जुड़वा के? फोन तो तू कीपैड ले रहा, मैं क्यूकर जोड़ूंगा यार मैं? तो कह दूंगा माँ ने, मेरी मम्मी दुआ देगी फोन यार। इबे रहण दे, 12वीं कर ले, दिखे ने, फिर तेरे पाग छड़ दे आंड के 12वीं में। चल छोड़ इस बात ने तो। Our new बता भाई। हाँ। तू के बनना चाहो सै? मैं खसम बनना चाहूँ। अरे खसम ने कोनी, पढ़ लिख के क्यां की नौकरी लागना चाहो है, या बात बता दे। भाई एक बात बताऊँ, 12वीं ते पहले सोचा करां या बात कि भाई मैं बड्डा होगा आईएएस बनूंगा, किमे और बनूंगा, आईपीएस बनूंगा। और बड्डा होया पाछे जिस टाइम 12वीं हो ले ना, कॉलेज में जावां, उस टाइम तो एक के मन में रहे, चाहे डी ग्रुप की मिल जाओ, मिल जाओ नौकरी बस। क्यों भाई, आईपीएस बनने वाले तो आईपीएस भी बने हैं, बस अगला ध्यान पढ़ाई में होना चाहिए। अगर ध्यान ही न्यू भटक गया, फिर तो भाई न्यू ला ले आईपीएस वाला सपना आईपीएस ही रह जाए है। बात तेरे आली सही सै, लेकिन आईपीएस बनने में रुपया लागे भाई, पढ़न पढ़न देख ला किमे ना होंदा। तो भाई पढ़ के तो दिखाओ, रुपया लाण ने तो रहे, हम लगा देंगे भाई, तू बनदा हो तो बन जा। कोई नहीं, मैं बन भी जाऊंगा। अर एक बात बताऊं, आईपीएस कोन लागदे आपां। तो के लागेगा? वकील का कोर्स कर लेंगे, बीए हो जा पाछे, 1 साल की रहेगी तो। ठीक सै भाई, मैं तो न्यू कहूँ, देख, नौकरी लाग जाएगा तो बुआ के भी सहारा हो जाएगा, और बिरान माटी कोनी होगी, और तेरा ब्याह हो जाएगा, ठीक है। और आजकल तने बेरा भाई, अगर ब्याह नहीं हो रहा हो तो कौन किसने छोरी देवे है? या बात भी सै। पर एक बात बता, तू क्यां की तैयारी कर रहा है? मैं, मन्ने तो भाई इबे क्यां की तैयारी करी कोन सै, मन्ने सोचो 12वीं हो जाए फिर देखूं। 12वीं के जरूरत सै, आर्मी की तैयारी कर ले, 17.5 साल का फार्म भर सके है। आर्मी की तैयारी, गात दिखा तने मेरा आर्मी वाला? ओ गात ने मेरा 10 किलो घी भीतर मारिए तो हो जा ठाडा। हाँ, 10 किलो घी कट्ठा खा लिया ना, दस्त लागेंगे, लैट्रिन में तै भी नहीं लिकड़ूंगा कदे। अरे तन्ने मैं न्यू कोन कहंदा एक के दिन में खाना है, दौड़ गला खाई जाइए, महीने में 2 महीने में पूरा कर देगी ना। ओ ठीक सै भाई रे, चल घरां चल, भूख लाग गई। अरे भूख तो लाग गई, मैंने बोला इसके लेस भी कोन लाग रहे, मेरा मुंह आ रहा था, एक दो खा लेंदे यार। हाँ, तू ये बाहर का अड़ंग बड़ंग खाई जा है ना, उस ते तेरा मुंह आवे सै, ये बाहर की चीज ना खाया करे। अरे भाई, लेस तो बाहर ही लाग गई, घरां क्यूकर ला जाए यार। ओ, बाहर की चीज बताऊं, फास्ट फूड कहूँ हूँ। अच्छा, फास्ट फूड। हाँ। वैसे एक बात बता, सै कोई फास्ट फूड दुकान अपना? ना, फास्ट फूड के अड्डे पे देखी कोन तू आया जिद? बंद थी यार उस टाइम तो, माँ करे बंद ही रहंदी होगी यार। अरे एतवार सै आज, एतवार ने वो किते जाया करे सामान सुमान ल्याणे। और न्यू बता, वो संजय वाली दुकान ही बंद रहा करेगी? कोनी, उनका घटना घट गई थी जिद पाछे वो आड़े छोड़ गए, गांव में छोड़ के शहर में ही रहने लग गए। अच्छा रे। हाँ। तो भाई माड़ी बनी। उसका फोन फान आ जाते, फोन भी ना आंदा। अरे नंबर ही बदल लिया। नंबर बदल लिया? और क्या? चल भी तो, रोटी खा ले जाके। हाँ भाई, तेरा तो काम धंधा ही बढ़िया लग रहा है, सुथरी नौकरी लग रही है, अर बहू भी सुथरी ले रहा है। तेरी बुआ वाला छोरा कानी देख ले भाई, कोई साली सपटी हो तो। हिमांशु खातर है। और मन्ने रोटियां वाला छापा हो रहा है, छूट जाएगा पैंडा। बुआ, फिर तू न्यू कही भाई तेरा घमंड हो रहा है। हिमांशु का ब्याह करवाना था तो मेरी सालियां ने कुआं में धक्का दे दूंगा मैं। क्यों रे, तन्ने तेरी बुआ का छोरा ऐसा न्याव लग गया? हाय बुआ, तन्ने के बेरा कोनी इसके लक्षणां के, क्यों उलाहना करवा मेरे सर पर किसे का तू? अरे दाबे दाब्या कर अपने के, पर तू तो मेरे मुंह पे कहण लग रहा है, सच्ची है बेपरीत भतीजा सै। बुआ मन्ने तो भूंडा लाग देश ने, मैं मुंह पर कह दूं, लीपा पोती मन्ने करनी को आवे ने। तो भाई रांडा तो रख्या कोन जा, तेरा के जा सै, होर किते रिश्तेदारी में करवा दे। न्यू है बुआ, अच्छा माड़ा है, सै तो भाई ये, करांगे ले किते न किते जुगाड़, बाकी सै तो नालायक के, करूंगा किते जिकर बुआ। भाई, दोनों बात ना करे, देख, मन्ने तो नालायक सै, किसा ए सै, खोटा माड़ा, अच्छा घणा ए लागे सै, पर तै तो जमा ए बात ना राखदा एक भी। बुआ, करूंगा किते जिकर, अर ये काम होंदे होए अगर, अर तेरे तो न्यू हो रही है, आज ये बुआ आ जा, आज ये दबवा ल्यूं पां। अरे सोचूं तो न्यू ए सूं, काम कर कर के हार ली बे, बूढ़ी होगी, कितना काम करूं भाई, मैं तो न्यू जाणू, बहू आ जा अर मेरी खूब सेवा करे अर गरम गरम मन्ने रोटी दे पो की। एक बात बताऊं बुआ तन्ने मैं सच ली, ये बहू अर ये गाड़ी घोड़े दूसरे के अच्छे लागे हैं, तेरा जी ने साका घुल जाएगा। हाँ भाई, फिर वा ए बात सै ना, ये लाडू खाए बिना भी ना सरदा। रांडा राख दूंगी तो तड़के थारे बरगे न्यू कहेंगे, बुआ ने सै ना अपना स्वार्थ खातर, अपना सुख खातर अर छोरा रांडा राख दिया। मैं जम्मा रांडा रखने की कोनी कहंदा, मैं तन्ने कहूँ डट जा 5-4 साल और, हो जाएगा ब्याह इसका, करांगे किते जिकर। 5-4 साल? तू किसी बावली बावली बात करण लाग रहा सै। तेरे तो इतने बड़े बड़े बालक हो जाएंगे, हैं, अर मेरे लां तो जमा ए न्यू सोचे सै। आए बुआ, फिर मेरे बालकां का और उसके बालकां का तन्ने के कंपटीशन करवाना है? क्यों ना करवाना भाई, मैं भी गोदी में लेके आया करूंगी थारे। अक ले भाई, खेल ले इन बालकां के गैल। तो फिर म्हारे होंगे वो भी तो तेरे सैं बुआ, इतनी आगे की ना सोचे, इतना यो कामयाब हो जाएगा। भाई, या बात ले ठीक सै, अक यो कामयाब हो जा। चाल तो रही सै, दिखा किते ये फार्म फूरम भरा सै, मन्ने तो कहने कोनी आवे बेटा, भरा तो सै, इब न्यू बेरा ना, कर मारा रपिये तो रोज ले जा सै मेरे पर। अच्छा, रपिये ले जाने का बुआ, जाणू सूं मैं अच्छी ढाल बालकपण तै। अर जै बेटा, यो चिप ज्या किते, तो स्वर्ग में वासा हो जाएगा, कोई दिन और जी जाएंगी। के करूं बुआ, तेरे कान लखावां जी, सोचां तो हम भी घणी ए सां। तो बेटा देख, दोनों ए कामां की कर, किते थोड़ी बहुत इसकी नौकरी नाकरी में पाँव फंसाण की मैं लाग कोई नहीं, साली तो छोड़, ये आई हुई है ना, उन अमित ने ले जाइए, तेरी आंख चेक करवा ल्याऊंगा, कैंप लाग रहा सरकारी, फ्री में हो जाएंगी। अरे भाई, दिखण तो ही रह गया, यो बात तो तन्ने ठीक कही, कै एक बजे सी ताई रहेगा वो? वो तो तड़के ले सांझ ती रहेगा, तड़के लगेगा। अच्छा। हाँ। जरूर जाऊंगी, आंख भी दिखा के आऊंगी, और भाई कड़ का दर्द की भी दवाई ले आऊंगी। बुआ, कड़ का कोनी, वो स्पेशल आंख्यां का डॉक्टर बैठेंगे उड़े। फिर आंख्यां आले दवाई ये तो देंदे होंगे, वो भी दे देंगे कड़ की तो। कड़ की कोनी देवे। अच्छा। वो तो आंख्यां जांच करके ना बनन की होंगी तो तेरी पर्ची बना देंगे, उड़े जालान अस्पताल में बनवा आइए। अच्छा, वो डॉक्टर न्यारा हो सै, वो न्यारा हो सै। हाँ, वो न्यारा हो सै भाई। वाह। तन्ने रोटी राटी खा ली के? मन्ने खा ली बुआ, तन्ने खाई कि नहीं? अरे कड़े खाई सै, मैं तो सरती कान चली गई थी मिलण में। बूढ़ी भाभी सै म्हारी, मखा मिल आऊं, तेरा कुया गुरड़ जाएगी। फिर उन बहुआं ने उठणे ना दी, कहे थी रोटी खा ले, मन्ने ना खाई। उनकी बात ना सामने, मैं तो आंदा जांदा देखूं ना, पांच चार लुगाई चौगरदे बिठाए राखे सैं बाहर। बेटा, बूढ़ा आदमी ने तो न्यू कहा कर बतलाणा माणस चाहिए। बात तो ठीक है बुआ, फिर ये बात होंदी होंदी है ना, अड़ोस पड़ोस की चुगली लाग ज्या करण लुगाई। राजी सलाह तो थोड़ी ये बात होया करे, घणी देर तो चुगली होया करे। मेरे आगे तो तेरी ए माँ की चुगली करे थी वा। हाँ, देख्या, जाणू फिर सूं मैं। बताऊं कोन्या। बता तो दे बुआ, के कहती? न्यू कहती, या काली मातो सै ना, कदे की ये निरभाग सै, कुत्ते ने भी टूक ना देवे, अर तू क्यों आया करे? अर मेरी माँ ने बेरा लग गया ना इस बात का, उसका हाथ में टिकड़ा पकड़ा के गाल में करेगी चलती। बताइए ना, मैं भी कर आई तेरी माँ की दो चार चुगली। माँ सै तो इसी ए, मैं कदे कदे आऊं सूं। ए बुआ, रहने दे तू, तेरे पर टक्कर भी ना ली जागी बुढ़ापा में, फिर हमें ने मेर आओगी तेरी। भाई, डर भी लाग सै अर कह भी आई। हाँ, ना कह, अगर तू सुन ली ना मेरी माँ ने, आड़े किते कान लाए पाओगी वा। ना लत्ते धो सही तो। हाँ, इसी जागी तू तिल लेके सुन ली तो बुआ। अरे भाई, एक आधी रोटी खा सूं। खा ले बुआ। कदे वो जिक्र आ जा अर पाछा रोटी भी ना मिले। हाँ, खा ले। के फैसला करके आया भाई उनका? ए बेबे, तन्ने बेरा सै, बेईमानां का किसा फैसला होया करे। उनका वो हरी सिंह कोनी, किसे की मान के तो कोनी देंदा, अर सब तै पहली फोन करेगा, अक तू आ। हाँ, मैंने थारे तै कितनी बार समझा लिया, उनका चक्कर में ये और भुंडे होंगे उनका गेली। होया हुआ सै, एक की किसे की मेर ले ली, भूंड बांध के आ जाएगा। ए बेबे, मेर क्यों लिया था आपां? आपां तो राह की बात कहांगे, माने तो उनकी खुशी, ना माने तो उनकी खुशी। तम तो राह की बात कहो सो, पर उनका या पल्ले कोन्या पड़े, उनका न्यू हो जाएगी ले एक कानी बोलण लाग रहा सै। अर कितनी बार टाल करवा दी, पर इनने जाणा ही जाणा उड़े। भला, बताइए ना मोटी बुद्धि के ना। ये जाणा तो पड़या करे, पर वाह, जब ला साची कह दे तो मार भी मारण भाज्या करे। तो भाई सा, कोई एक आधे दिन की बात हो तो माणस चल्या जाए, उनका तो ले है चौथे दिन का काम सही हो। उनका अयो, रोला निपटारा तो बेबे, के तो करेगा भगवान, अर के बूढ़े करके जार, ये वो नहीं हो उनका। ए बेबे, न्यू सोच ले, हाँ, कदे कौन सा कट मरा है, हैं? कि अनहोनी होण तै अच्छा तो भाई चले जावां, देखी जागी म्हारा काम खुंडा है, इतना ही तो सै, अर किसे दिन ऐसा खुंड जाएगा, 12 दिन बैठना पड़ जाएगा। फिर न्यू बताओ ना, कै बार जाके आए सो तम, उनका किमे समझ में आई, अकल लग गई? आ जाएगी बेबे, बातें तो सही है, मैं छोटले, पर वो बेईमान हो रह्या सै, ठीक है, उनके इस फैसले नै मानता कोनी वो। घर बांट्या तो उनका जूत बाज्या, किल्ले बांटे तो जूत बाज्या, प्लाट बांटे तो जूत बाज्या। अर ईब देख, बटोड़े पर रोळा कर रहे। पर बड़ा ही सै, न्यू बता दे, उन चारों भाइयां कितनी बांट आ जाएगी वा? अरे भाई का भाई भी के कोदर में लोट की ना, दो कहा करन बोले बंटवारा में बोले दो गिलास नून न चले जा तो के बिजली पड़े सै। ए बावली, न्यू कह दी उस छोटले नै, भाई तू ले ले इसमें सारी नै, जो रुपये लागे हमारे पी दे दे। हैं, लेंदा भी कोनी, बोला ना मैं तो उतनी रखूंगा जितनी मेरी सै। जिसके भीतर और चार हिस्से करो बता। खसिये पाड़ दे। खसिये पाड़ दे उसने। भाई साहब, जिसके भीतर ना काला पड़ जाए है ना, उसका वो ना निकले है। और कितनी कोशिश कर लियो चाहे। कदे का पड़ रहा सै, वो बुआ और फूफा मर गए, उन्हें समझांदे समझांदे कदे जिद मान्या ना वो, ईब के मानना था? अरे भाई, आज दुनिया समझदी कोन्या। भाई का भाई है, खाकर जड़ां मूं जागा। अपनी नूहां की कमाई खटाओ सै और फालतू की ना खटांदी, और किमे न किमे उजाड़ हो जाएगा। ए बेबे, लुगाई सी निर्भाग री है, भाइयां हक तै खाएगा, वा कोन करण देंदी उसने फैसले, अर ना उसकी चालती, फिर भी बड़ा पंचायती पाक्या रह सै। भाई साहब, यो फैसला कदे कोन्या होवे, नू कह्या करे है, जदे मर्दां की पंचायत होंदी हो, अर लुगाई खुद होड़े, वो के फैसले होण देंगी कदे? सही कह सै, खरड़े आदमी नू कहा करे, बोले, जब लुगाई बरात में जाएंगी ना, तो छोरे नै रंडा हेर के ल्याऊंगी। तो फिर चल रहा रिश्ता, ये बरात में जा वाला देख ले, 6 महीने में तलाक के कागज शुरू हो जाए, के तो छोरा बहू नै पकड़ाण लाग जाए, के बहू छोरे नै पकड़ाण लाग जाएगी। सही कह सै, ये तो ठेडा काम को बात है, रिश्ता इसा सै जो बचदा रहे है, ना तो 100 ब्याह मत है ना, 50 ब्याह है तो न्यू खराब माटी रह सै। कलयुग इसे नै तो कहो सै, और किसनै कहे है? कलयुग की बात कोनी, चाह के उड़े तेरे बरगी, घर का पहले तो सारा भेद दिया हूँ, आगला का सारा भेद लिया हूँ, हैं? फिर मत बजा जूत, जिदू घर का की, तेरे घर के न्यू, तेरे घर के न्यू, फिर वह चालण लाग जा। देखियो भाई साहब, नू कहे तेरे वर्गी, मन्ने तो ढूंढ नहीं संभाल दिया, कदे कोई शिकायत का मौका मिला है आपने? रिश्तेदारी में सै ना, पीहर की बात तो सासरे में नहीं जानी चाहिए, सासरे की बात पीहर में नहीं आनी चाहिए, कदे रिश्तेदारी ना बिगड़े। या बात मेरी माँ ने और दादी ने तो सुथरी ढाल समझा राखी थी, अर उन्हें के कहे पे चाल रही हूँ। तेरला तो ठीक सै, और अपना मेर हाँ। करेगी के मना करे फालतू बातां में। ये भी फोन ने सत्यानाश कर रखा सै। ना जागी तो या चली जागी, बाला अपना के ले जागी। घर बस रहा है। ए, और जाएगी। ब्याह रखा सै, एक रह रहा, उन और ब्याह लेंगे। इब थोड़े दिनों में पोते पोती वाली हो जाऊंगी ना, जिब जाएंगी छोड़ के। इसने की रोटी पुआण की रीढ़ सै। भाई, रीढ़ थी जिद भी, है, जिद भी जाए तो के बस की थी, डॉक्टर जानिया के डटा करे। लुगाई बस की कोनी रही, करड़ा काम हो रहा है आजकल, लुगाई की आव सै भाई, उड़ने वो खटोले आव सै, महीना 20 दिन रहे, और चल भाई, बोल देते हैं अपना ताऊ कोनी गया करता। ये भी बोला, काल परसों मैं सुरता का गई थी ना, जुबा कही थी, बोली, "ए बेबे, ये तो पीछे ब्याह सै।" बोले, "महावीर का बहू आई थी," बोले, "जनवरी में ब्याह था, मार्च में तलाक लेके सारा सब दिन।" महावीर का तो घणा माड़ा करके बेचारे का, किसी का आंख में घाली कोन रड़के, ते किसा सुधा शरीफ आदमी था। शरीफ पाएगा बना सही है काम। भाई, माणसां का कोई लागदा ना, दिखे किम्मे सै, निकड़े किम्मे ही सै। अरे बावली, वा तो बच गया ना, छोरे नै मरवान दी वा। फिल्म के थे छोरे के। बता, बेटा बच गया, वो भी सब तै बड़ी पूंजी बच गई उनका। बताऊं? हाँ, सत्यानाश। शहर में गए थे, और उड़ा ये बुला लिए अपने पीहर आले, और उड़ा ये छतवा दिया छोरा बस स्टैंड पे। म्हारे तो नू समझ में कोनी आंदी, ये फिर ठल्ली बैठे रह सके पीहर आले। अक एक फोन करया और तुरंत आ गया, उनका काम कर दिया। के बेरा पीहर के थे, कोर की तक थे। हाँ, और हाँ, भाई, तसल्ली सै। इब तो नाम पीहर का हो रहा बस। और ये लड़े मल्ले पहले पाली रखा सकता ना, मैं उड़ा नाश करूंगी, तो ना आना सै। बस तो। बस पहला तो तैयारी रहवा सै इनकी, ये नू कोन्या होता भी तुरंत पाँव काम करा है। मेरे को बोला, महीना रह गया रक्षाबंधन का, इब रुके जाइए ना, फिर गेड़ा कोन मारा जागा मेरे ते। और मैं गेड़ा मारूंगा ना, फिर मन्ने 2-3 दिन लागेंगे, ठीक है? और फिर या बरडा होगी, इब रिश्तेदारी में ज्यादा सारा दिन लगे भी आवे। भाई साहब धोरे जाओ ना, 2 दिन की बजाय भले चाहे 4 दिन रह आओ, मेरा कोई दिक्कत कोन्या। मेरे दिक्कत हुआ थारी उड़ा जान की, क्यों उड़ा सै कड़े का घर, किमे ना किमे बेरा ना के हो जे। इब ये बल आ रही सै, रह जाएगी। गिणी चुणी मेरे ख्याल में ये 15-20 इसका रक्षाबंधन और लिख राखी सै, 15-20 साल और जीवेगी, हैं? हाँ। जी, उसे इतना तो देखा होंगी मेरे भाई के राखी बांधण खातिर। बस तो। हैं? अर मरया पाछे कौन किसे ने के देख्या सै, के होगा? कोई ना। अरे एक काम तो करिए भाई, आज घणे साल हो गए, मूला हलवाई का तो वो मोटली जलेबी ले आइए, खाण में जी करे सै गरम गरम। इसके तो ये रस है, ए, ले आ दूंगा, पहले बता दियो, आंधा लिया हूँ। एक दिन मजा आएगी फिर। आज ले आ दूंगा, और रक्षाबंधन वाला दिन मैं ले आ दूंगा, खीर और वो बनाइयो। मालपूड़े बनाऊंगी। मालपूड़े बना लियो, भाई साहब, एक नंबर के बनाओ सै। भी तो बेरा पाटै अक म्हारी बुआ आड़ै ये खाया करती जलेबी। हाँ। ठीक सै भाई। तम से चल पड़े। और करूंगा काम, सौ काम अटके रहे आदमी के, सारे तन्नै बता के जांगा के, हैं? फिर अपने घर में भी वाए कहानी छिड़ जाएगी जो उनकै छिड़ रही बुआ कै। क्यां तै छिड़ जाएगी? मन्नै कौन चाहिए कोई भेद तो बहुत लेण की कोशिश करे, पर मैं देंदा कोनी इसनै भेद। देख ले भाई। बात आवा है ना, उन बरगी कोई पावर ने। मैं तो नहीं बोलूं, हंसते खेलते सुथरा ढाळ अपना घर बसाई रखो, बहुत अच्छा सीलत हो सै। ठीक सै, तम आराम कर ल्यो, मैं देखूं दिखाई बहू के करै सै। फार्म फुरम भर लेंदा किते, न्यू बैठे के काम चल जाएगा? भाभी, इबे 18 साल का तो हो लेण दो मन्नै, 12वीं तो हो जाण दो यार, जद्दे तो फार्म भरूंगा। फिर 12वीं भी होंदी रहेगी, अर गेल्या फार्म फुरम भी भरदा रहा कर। न्यू है के बेरा कित सूत बैठ जा। भाभी, बैठ जाएगा सूत, आगे बढ़। क्यां का सूत बिठाओ भाभी इसका? क्यां का सूत बिठाऊं? नौकरी की एक हूँ मैं तो, लाग जाएगा। लाग जाए, इबे के उम्र होई भाभी? हाँ रे भाई, तन्नै नू भी ना बेरा के भाभी के सिराणे कोनी बैठ्या करै। ओ, कोई बात नहीं मेरे यार। वो पांच दिन बैठो, तू परली बन बैठा, तू भी आड़ै बैठा नहीं। तो फिर मन्नै सरका लिया रे भाई, मैं तो उरै नै हो जाऊं। कोई बात नहीं, के बात हो गई? छोड़ भाभी इसकी बात तो। अर मैं न्यू कहूं था, वो सूत बिठाण की बात करण लाग्या था मैं। उड़ै मेरा सूत बिठवा दे नै, मेरा करवा दे ब्याह तेरी बेबे सेती, अर मेरी माँ नै रोटियां नै सहारा हो जाएगा। कसूती बात करे देवर तू भी। ए ढाळ कह, जणू मेरी बेबे कुरड़ी पे बैठी है, एक बार कहूंगी, वा मेरी गेल गेल हो लेगी जांदे ही। भाभी, अणे बातां तो तोड़ राख्या सै यो, और के इलेक्शन आ रहा है। अरे तू डट जा, क्यों चढ़दी बेल काटण ला रहा है? अरे बेल तो जिद काटूंगा ना, जिद या बेल चढ़ेगी। अरे भाभी चढ़ा देगी या बेल तो, भाभी का हाथ की बात है तो। थम मन्नै पीस दो बीच में, मैं क्यों? फिर भाभी तेरी तो चल रही है, तू तो करा इसको रिश्ता। किते ना चलती मेरी, इसा ऊपरे धरया के रिश्ता होणा, उस खातर बढ़िया पढ़ाई भी चाहिए और बढ़िया नौकरी भी चाहिए और सुथरे किल्ले भी चाहिए। भाभी, फिर किस चीज की कमी है? इब देख, मेरे कानी ना देख, मेरी माँ कानी देख ले, माँ पै रोटी भी कोनी पहुंच जांदी, काम भी कोनी होंदा माँ पै। सही। अच्छा, बुआ तै काम चल जाएगा के भाई? किते नौकरी लागेगा, जिद्दे तो बन्नो आओगी, बिना नौकरी किसे के बन्नो कोनी धरी। कौन आपकी छोरी के कर्म फोड़ेगा? ओढ़ण पहरण भी मांगेगी, खाण पीण भी मांगेगी, सौ खर्चे बढ़ेंगे फिर। फिर भाभी, इसे के म्हारे हाथ टिके रहे हैं। सही बात सै। कोई ना देवर, सोचांगे जरूर तेरे बारे में भी। मन्नै तो लागदा कोनी सोचेगी, तेरी बातां तै इसा लागै टाले है। ना, ना, टाल क्यों है? अर जिस दिन ब्याह आली रात आवेगी, उस दिन कोई टाल कर भी ना सकदा। या बात तो ठीक है भाभी, लेकिन एक बात तो, ताम जे के बात बनाओ तो ये बनेगी या तो। हाँ, बण जाएगी, बण जाएगी, क्यां तै कोन्या। ओए, ये ब्याह वाले सपने देखने तो छोड़ दे। अर इस डाढ़ी नै अर इन बाळां नै कटवा आ, आंधी फेर मेला बाबू कहोगा तन्नै। सवेरे कह के गया था नै। अरे तन्नै कोनी बेरा, आजकल यो फैशन है दाढ़ी मूछ राखण आला। अरे भाई, जब मेरा बाबू लेके जूती तन्नै समारेगा नै, तो यो तेरा सारा फैशन उरे रह जाएगा, सारा झड़ फैशन करण के भतेरे दिन सै, ये देख पढ़ाई करण लाग रहा है, सुथरी ढाळ बणठण करया कर। और भाभी, कॉलेज में भूंडा मुंह लेके जाऊं के, हैं? भूंडा कद कहवां, ए भूंडा लागे है, जे डाढ़ी डूढ़ी बनवा लेगा, सुथरा लागेगा। ठीक सै भाभी। Our new बता, वो सतीश की दुकान खुली के, चला जाऊं तो उड़ै? खुली होगी, जाके देख ले। मैं कौन सा आड़े तै भाई बूझां पाड़ूं, आड़े तै देख लूंगा दिव्य दृष्टि तै। उत्ते तो अड्डा भरता ना था मेरे। मन्नै कोनी ध्यान दिया, खुली पाओगी। ठीक सै। सोमवार सै, सोमवार नै भी नहीं खोलेंगे, और के मंगलवार नै खोलेंगे। क्यों दिमाग खराब करया करे? फिर मन्नै तो इसके हैं जमा लक्षण अच्छे नहीं लागदे। भाभी, लक्षण तो मन्नै भी अच्छे कोन लागदे। इब इस तक में कहीं भी तो कोन जावे। इब कहांगे जिद बुआ न्यू कहोगी, म्हारा छोरा सुहांदा कोनी। पाछे सिर इन्नै कांड कर तो दिया था, वो मैसेज मुसेज कर दिए थे व्हाट्सएप पे। अर इन बातां का तो भाई नै भी बेरा है। बेरा सारी बातां का, तू भी तो सै, कदे ना ही बात करे। अर ये तो बेरा ना, बातां में भी इसा खोटा लागे इसके में तो, मेरा तो कति धोरै बैठ तो जा है, मेरा कति फिर कद चाल के जाएंगे आड़े तै। भाभी, न्यू कह्या करें, देख, बाप की दाब तो सै कोनी। अगर मेरा फूफा होंदा तो इसके ऊपर किमे दाब होंदी, इसनै किमे समझांदा। इब कहणी का कोई सै कोनी अर बुआ की यो मानने कोनी। सही बात तो है। न्यू ए बिगड़ेगा। थम ए समझा लो किमे, बाबू तै कह दिए, समझा देगा इसनै। हम तो भतेरा समझावां, इब किसी की मानने जिद नै। ठीक है, और आज के दिन भी कौन किसकी मानने है? बता, बोले ब्याह करवा दे, बहू ने उनका हम धरी हाड़े। इसने तो वो कंधे ब्याह हो जाए। ब्याह ब्याह दिखी जा, और किमे दिखे ही कोनी ब्याह तै आगे। चल नहा ले तू भी, पानी घाल रख्या होगा। रोटी बना रखी के? हाँ, रोटी बना रखी, पहले नहा ले जाके ना। बुआ, तन्नै के जरूरी था खेत में जाणा? मैं बेटा न्यू सोचे थी, कई साल हो गए, गाम के रूख देख आऊंगी, जाऊं, के के बो राख्या सै। न्यू बेरा तन्नै आच्छी ढाल भाई, बारिश का मौसम, इतनी जबरदस्त बारिश आवे बताई, न्यू बेरा कोन्या तेरा सर्द गर्म होई है, नमूनिया बिगड़्या है, टाइफाइड होया है। ए बेटा, किमे ना, पहले नहाया ए ना करते, छोटे छोटे थे जिब मियां में, तासीर खराब होगी, बुढ़ापा आ गया। बुआ, तेरे तो परेशानी ज्यादा बढ़ण लाग रही है। हाँ। चल, तन्नै भिवानी ल्याऊं दिखा के डॉक्टर कै। हे बेटा, के करा कर, रुपये लगा के ना एक गोली ल्या दिए मन्नै आड़े तै डॉक्टर कै तै। रुपया के है, रुपये तो और कमा लेंगे, बता। हे बेटा, क्यों ताता सीळा कर देगी वा, तेरी माँ कर देगी ना तेरी बहू कर देगी, हो जाएंगे ठीक, इतनी चिंता ना करे। बुआ, इब जवानी आली बात कोनी रह रही, उम्र का फर्क हो सै। अर इब तो तन्नै डॉक्टर कै चलना ही पड़ेगा मेरे गेल, जिबे जाके ठीक होगी। और ताता सीळा एकला काम कोनी देवे, गेल दवाई भी लेणी पड़ेगी बुआ। ए बेटा, मन्नै सुबह सावै तो बहुत डर लागे सै, अर ना इतनी जान रही। भाई साहब, हाँ। उतरी कोनी बुखार? उतर जाएगी भाभी। तम भी है ना, जिद करो हो, थोड़े से भी ना बदले। न्यू कहण लाग रहे हाँ, भिवानी चाल पड़ो डॉक्टर के धोरै, तम चालदे भी तो कोन्या। तड़कै नै चाल लांगे। फिर तो बस एक गोली दे दे। अर मेरै चक्कर सा हो रहा सै, थोड़ी सी चाय की घूंट बना दे। चाय तो बना द्यांगे, पर कोई बात ना, पर तम ना कहणा मान लिया करो। टाइम पे ना तो दवाई पाणी लेवे, ना आड़ै गाम में डॉक्टर ना उसके धोरै भी कोन्या चाले। वो डॉक्टर ही आड़ै आ जाएगा। गाम वाले तो माई से झोला छाप, बीमारी किमे पाओगी और टीका क्याहें का लगाओगी। तो बेटा, एक बार दिखाण में के जा सै, न्यू बता नै। हैं? हाँ। और थोड़े बहुत किमे होवै जिब आपां गाम में तै ल्यावां डॉक्टर धोरै तै दवाई। हाँ। और उनकै समझ में ना आवे, फेर हो जाए शहर आला दूसरा जाणा पड़े जिब। हाँ। माँ, सवेरे सवेरे बखत ले चला है मेरी बुआ नै। एक काम कर, उस तेरी बुढ़िया नै कह दे, एक वा गोली धरी बुखार की, वा पकड़ा देगी, और थोड़ी चाय बना ल्या दे मेरी बुआ खातर। फिर उसनै के रुक्का मारूं, भीतर सै वा, सुणै भी कोन्या, मैं जाऊं सूं अर बना ल्याऊं हूँ, वा के न्यारी ए बनाओगी। ठीक सै, इतनी चिंता ना करो। ले, चिंता ना हम नहीं करांगे तो कौन करेगा, न्यू बताइयो। या तो न्यू ए हो जाया करे, बस हो जाएंगे ठीक। अर मैं ना नाटी थी, मैं कहा, तम रहण दो, घर नै रहो। ना भाभी, चालूंगी मैं तो, फिर देख लिया। के बेरा था मींह आ जाएगा। मींह का तो बेरा ही था, मौसम ऐसा ही रहा, हर रोज की बारिश होण लाग रही सै, हैं? तम जिद करके गए गेली, तमने न्यू सोची, पहला बालपण में नहाया करते और नहा लूंगी, ये पहला आली सी बात ना रही, बूढ़े हाड हो गए। हाँ, अरे एकली बारिश होंदी तो भी काम चल जा बुआ, गेल ओले पड़े हैं। हाँ। हैं? या ओले की तो ठंड बैठगी तेरे दिमाग में। देखी जागी बेटा, दवाई दुई तै मैं ना ठीक होंगी ना, तम मन्नै सो जाण दे थोड़ी सी बार। चल ठीक सै, बाद में सो जाइयो, पहला मैं चाय बना ल्याऊं और गोली ल्या दूं, दवा लेके, और फिर आराम कर लियो थोड़ी देर, हैं? हाँ। बेटा, दांत दबा दे रे पाँच। हे भगवान, सारा कुणबा दुखी कर दिया। अच्छी आई मैं तो, के बेरा था उड़ै जाके बीमार हो जाएंगी, बेचारे तो मत बन जाएगी। ए बुआ, तू ठीक हो जा, हम तो किमे दुखी हो रहे। हाँ, ठीक सै, शाम नै आऊंगा। हाँ, शाम नै आ जाइए। इब तो सारा काम सलटा कोनी आया तेरा? सलटा के था मम्मी? आ गया था इधर, सचिन धोरै। के काम था तन्नै? काम के था, बैठ गया थोड़ी देर। हाँ। न्यू बोला, तू कितने दिन हो गया आया, तू तो आया कोनी है। मखा ले फिर आज चल तो सीधी चलूंगा घरां। तन्नै बेरा सै नै, भाई साहब की तबीयत ठीक कोन्या, उनकै धोरै रहवै, किसी चीज की जरूरत होवै, उन्नै बता पूछ लेवै। ए मम्मी, या बात तो सही कहे तू। सही कहे ना, अर सोचदा होवै तो तू न्यू गलियां में हांडदा ना फिरै, तन्नै बेरा है कड़ै कड़ै टोह के आई सूं। मम्मी, टोहणी के जो थी, फोन मिला देंदी। हाँ, मैं ले राख्या सै फोन, मैं मिला ल्यूंगी। अमित कड़ै जा रहा है? जा रहा होगा कितै काम कुम अपणै, वो के घर नै डटा है, तू डटा तो वो डटा है। फिर मम्मी एक बात बता, मामा के तो भाणजे हांडे करें, न्यू के वहाँ इन्ने चली, वहाँ इन्ने चली गई। बेटा, हांडण तै मना कोन्या करदी मैं, पर न्यू तो देख ले नै, घर का बेरा ना क्या चीज की जरूरत पड़ जे। वो हरीश है, वो अपणा काम पे चल्या जा है, तेरा मामा सै, वो खेत में चल्या जा है। इब गेल नै हम लुगाई लुगाई रह गई, के करांगे? आए मम्मी, मैं तो 20-25 दिन पहले आया हूँ, उसतै पहले तो काम कराया करदे। करया करदे, इब तू सै नै, तेरे कॉलेज भी तू जावै है, अर आज तो तेरी छुट्टी थी, तन्नै नू देखणा चाहिए था। भाई देख, माँ के आसन कोन्या, तो घर संभालणा जरूरी हो जा बेटा। इब जो छोरे घर नै तो हों ना, तो मेरै कोई दिक्कत कोन्या होती, वे अपणा अपणा काम पे चले जा हैं। अच्छा, नू बता, डॉक्टर आया कि ना आया? बेटा, डॉक्टर जो गाम में तै सै, उसतै तो दवाई ल्या दी, अर बिहाणै ले जाण की कहण लाग रहे हाँ, वा मानती कोन्या तेरी माँ। मन्नै लागै है, मेरा ब्याह तै पहले टोळकैगी माँ। डट जा, के बोलण लाग रहा सै, सामी त्योहार आण लाग रहा रक्षाबंधन का। फिर माँ, मैं सही बोलूं सूं, एक बात तो मेरी माँ नै सोचणी चाहिए कि भाई दवाई दुवाई ले, मेरा और कौन रह गया इस दुनिया में? या बात तो मन्नै भी घणी समझाई थी, पर मान्नै तो कोन्या किसे की। तन्नै बेरा ही है, पुराणे जमाने के बूढ़े बुजुर्ग, वो अपणा लिए चलावैं हैं, अपणी कितनी क मानेंगे। अब फिर के खुआया पियाई करी है? वो तो मन्नै दलिया बणा दिया था, दवाई दे दी। ये तो दवाई पाणी दे के अर सुआ के आई, मखा थोड़ी देर आराम कर लियो। फिर नू कहण लागी, छोरा कित जा रहा सै, उसनै टोक लिया, हिमांशु कड़ै है, फिर मैं अकेले जाऊं सूं। मामी, तम ऊं तो हो बड्डे, तम कहंदा अच्छा को लागो, लेकिन दलिया ठंडा हो है, तासीर ठंडी हो दलिये की। बेटा, मन्नै ना सिखावै, मन्नै सारी बातां का ज्ञान है, के देणा है अर के नहीं। अर डॉक्टर नै बताया है ना, जिबे दलिया दिया है, रोटी खांदे तो उबाक सी आवै है अर फिर उल्टी पड़ जा है। मामी, या बात तो ठीक है, रोटी खांदे तो उल्टी पड़ेंगी, क्यों बुखार में अच्छा तो कोन लागदा। अर माँ तो ना जिद भी कसूती करे, तो मैं टाबर डालो गया है। मुझे नाट्या था, मखा भाई आ जाएगा, शाम नै ले चलूंगा तन्नै मोटरसाइकिल बिठा कर। बोली, ना, मैं तो इब्बे जाऊंगी। बेटा, के कर ल्यां, नू क्या करै हैं, बालकां का अर बूढ़ा बुजुर्ग का दिमाग एक सा ही हो जा है, बालकां की हरकतां करण लाग जा है। मम्मी, एक बात तो, या बात तो ठीक सै, लेकिन है ना, ये माँ टाबर तो कह दे, धमका भी देवे, ये बूढ़े तै कही भी तो कोन जा। डट जा, तेरी माँ ताईं तो किमे कहण तै मन्नै भी डर लागै है, तम कड़ै तै कह द्योगे। या ए तो बात सै। हाँ। अरे वो मेरा बाबू, वो हमें छोड़ के चला गया, वो भी किमे दो चार रह जाए, ठीक हो जाए। बेटा, उन्हां नै कौन टाल सकै है? अर आपां कौन सी अमर फली खा के आ रहे सां? एक दिन आपां नै भी जाणा है। वो जिन रंगां में राखै नै, उन रंगां में राजी रहणा पड़ै है। या बात तो ठीक है मामी। इब के बेरा, माँ तै पहले मैं चल्या जाऊं या माँ चली जाए। तन्नै बेरा नी के हो रहा सै? उल्टी उल्टी बात करण लाग रही, फिर खा के मानेगा कि नहीं मान जाएगा? मामी, यो के किसे बस का है, जो लेख लिख दिए, वो लिख सही। हाँ, वो तो मन्नै बेरा है, अपणे बस का कोनी ना, अपणे किमे हाथ में। पर इसी बात तो बोलण तै डरया कर ना एक बारी। नू देख नै, तेरी माँ पे के बीतेगी? वो बूढ़ी लुगाई, पहला ही घणे दुख देख राखे उसनै, घणा सदमा सह राख्या है। मम्मी, नू कहा करै, जब कोई मरण की बात करै ना, तो उम्र बध्या करै, कि बध लेण दो चार साल मेरे। ज्ञान का पिटारा अपणा बंद कर ले, बस बहुत घणी शिक्षा दे ली तन्नै। इब आगै नै हो ले, घर नै चालां। घरां चाल, चालणा ही पड़ा घरां तो। ना, उरे बैठ जा। अब मन्नै नू बता, कड़े होक्का पीण तो नहीं आया है तू? ना, मैं थोड़ी पिया। अरे ओ बाबूजी। हाँ भाई। ठीक सै जुल्फ तो। तू पढ़ाई में भी ध्यान दे लिया कर। पढ़ाई में ध्यान देण तो लाग रहा हूँ भाई। कड़ै देण लाग रहा है? भाई, 11वीं क्लास में ना 80% नंबर आए थे। बता, पढ़ाई में ध्यान नहीं देऊं तो फेल हो जाऊं। डट जा, नेशनल मंडेला तू और राजेंद्र मास्टर भी लिया था। के कहो था भाई? नू तो कहा करो भाई, हम इतना अपणा काम कुम करके ल्यावै, सारे बालकां में रद्दी बतावै था। और गेलड़ा बेंच पे बैठे तू, आगे बैठे अगर तेरा सर तार लेंगे मास्टर आगे बैठेगा तो। भाई, वो मास्टर तो ना मेरा गेल दाब रहा है, मेरा तो लागै सै। अरे, तेरा गेल दाबेगा, उस तै बढ़िया मास्टर ए कोनी। भाई। मैं तो और जोड़ होया हूँ, जिब का राजेंद्र मास्टर नै पढ़ाया हूँ, उसके तो पूरा बडेसरा गांव में रुक्के सै। भाई, बडेसरा गांव में भलां ए रुक्के हों, मन्नै एक दिन वो पकड़ लिया। वो ना बालकां पे ना होक्के भरवाया करदा। अर एक दिन वो चेकिंग आले आए ना स्कूल में, जिद नू पूछण लागे, पढ़ाई पढ़ुई सुथरी हो के? मखा पढ़ाई तो ठीक हो जी, ये मास्टर होक्के भरवावै हैं। अर वो उननै खींच दिया। उस दिन पाछै वो मेरे पै लागण लाग गया। क्यों बेहूदी बात करे है? क्यों मेरा चलदा आदमी टायर लावै है अमित तू? भाई। चा ती भी कोनी पींदा। भाई। अरे मैं तो गुरु मानूं अपणा उसनै। भाई, तू भलां ए गुरु मानदा हो, मन्नै अपणी इन्हीं आँखां तै देख राख्या है। भाई, ठीक कहण लाग रहा है। एक काम कर ले। भाई पे भरोसा कोनी, उस मास्टर पे भरोसा है, सीधी कह दे। भाई, भरोसा की बात इसी है, मेरे तो नू समझ में आवै है, बतेरे दिन टाइम पास कर लिया तन्नै, कोई काम धंधा देख ले, लागे 5-4 लाख रुपये तेरा बिजनेस सेट करवा दूंगा किमे। तो भाई, इबे तो मैं पढ़ाणे लाग रहा हूँ। बता, इब मेरी 12वीं तो हो जाण दे, 12वीं होए पाछे फिर कॉलेज में एडमिशन ले लूंगा, अच्छी डिग्री डागरी ले लूंगा, तो कोई बड़ा कोर्स कर लूंगा, डॉक्टर बन जाऊंगा भाई। इबे पहले काम धंधा में बता, इबे के मेरी उम्र सै। कित्ते कोनी सरंज लाओ तू, कोना डॉक्टर बणे। ठीक है। भाई, तन्नै तो मेरा हौसला बढ़ाणा चाहिए, तू उल्टा हौसला तोड़न हो अरे, तेरे लक्षण दिखा जीवन है। किसे टाइम किताब ठाए पावै सै? भाई, हर टाइम किताब भी ठाणी जरूरी कोनी होंदी, दिमाग भट हो जाया करे। स्कूल में तो पढ़ के आऊं, और रात नै तू आवै ना, जिद मैं किताब ठाइए पाऊं, सीधा तू भी आके सोए जा, थक्या हारा न्यू आ। अरे अमित, क्यों मन्ने चलावे तू? भाई, पढ़ूं तो सूं ए, जिब तू नौकरी करके आवे सै और मैं उस टाइम पढ़दा ही पाऊं, तू थक्या हारया आवे है, सो जावे सै, तेरा कड़े ध्यान रहे था, कौन पढ़े, कौन ना पढ़े। क्यों तूतरू बरगे होट करे है तू? मन्ने जगदा ना सुहावे, कित्ते कोनी पढ़दा तू। पढ़ ने, सारे स्कूल में तेरे चर्चे पावे रे, अक हुशियार है। तो भाई, हुशियार ना के मैं फेल हूँ हर बार, 70-80% तो आण लाग रहे हैं। नालायक हो तो वा बात हो, न्यू तो थारे रोज की रोज भाई मास्टरां के फोन कोनी आंदे के छोरा पढ़दा कोनी। आज के टाइम 70-80% जिसका हो बालक नालायक के होवे हैं, 95-95% आवे हैं। नौकरी की लिस्ट तन्ने बेरा कै पै जाके लागे है, तन्ने तो कह दे बेरा सूं होशियार है। तो भाई, पाछली गेर में तो मैं बीमार हो गया था, उसमें भी 70-80% आ गए। अरे तो फिर भी मैं ठीक के सूं। बीमार ने कित्ते कोनी तन्ने सुई चाब राखी थी, ठीक है, अपने स्वाद में बीमार होया था। रात में तन्ने चाहिए आइसक्रीम खाण ने, ढंग की चीज खाया करे। तेरे ओड ओड बालक ने तड़के 4 बजे जा उठ के ने, हजार हजार तो सपाटे मार दे हैं, और ऐसे खाओ बादाम। तो भाई, खाण पीण ने के मैं किमे खांदा कोनी, खाऊं तो सब कुछ हूँ। इब लागदा नहीं तो वा बात अलग है यार। तन्ने तो बेरा है भाई, शुरू तो मेरी सोरठ ही इसी सै। हाँ, खूब खा भाई, लगदा है कोनी। ले भाई, तू जै कहवे सै, तो मैं सवेरे 4 बजे उठ के स्टेडियम में चला जाया करूंगा। जाया कर, मेहनत करेगा ना, थोड़ा उभर जाएगा, दिखेगा। इब तो चलदा भी इसा लागे जणू सांस की बीमारी हो रही है। ठीक सै भाई। जा, तेरी भाभी पै शेक बनवा ले और पी ले। क्यों बैठा सै आड़े मुंह लटकाए? ले बुआ, चाह तो पींदी कोना, थोड़ा दूध गरम करके ले आ, पी ले। हे बेटी, इब किमे ना ल्यूं, थोड़ी सी देर और डट जा, मेरा भाई आ जा सै, अर पोंची बांध्या पाछे किमे खाऊं पीऊंगी। ए बुआ, आ जाएगा मेरा बाबू भी। Our new बता, तन्ने अपने भतीजा कै बांध दी, भतीज बहू कै बांध दी, अपनी भाभी कै बांध दी, मेरे बाबू की तो कसर रह रही है। ले, इतना पी ले थोड़ा सा दूध, अच्छा गोली दूंगी तन्ने। बेटी, थोड़ी सी देर और डट जा। भाई साहब, क्यों जिद करण लाग रहे सो? थारी बहुड़िया ठीक कहण लाग रही है कि किमे खा पी लियोगे तो दवाई लेण जोगे हो जाओगे। हे बावली, मैं ओड होगी। आज तै मन्ने मेरे भाई का नीड़ा बासी राखी बांधी सै। पाछे दोनों भाण भाई कट्ठे बैठ के रोटी खावांगे। कित जा रहा है मम्मी बाबू? ए बेटा, तेरे बाबू का तन्ने बेरा नहीं के बता के जावे सै। तड़के राखी नहीं बंधवा जा, तू बेरा है। मेरी बुआ नीड़ा बासी है सुबह की। ए, मन्ने बेरा सै, फोन आ गया होगा किसे ना किसे का, अर चले गए वे। ए, वे अपने हिसाब तै आवेंगे। बुआ फिर आ जाएगा इतने, एक आधा टूक खा ले, और ले ये दूध पी ले। हे देखो, बेटी, आज तो थारी पहला कोन्या है, जिद ना करो ना। ये थोड़ा सा दूध ए पी लो, रोटी ना खाओ तो। मन्ने बताई। ले, हाय खा मेरा भाई। बैठ जा। पंचायत सी करे बैठे थे। पंचायत सी के करां, हाँ। हाँ भाई, थन्ने के बेरा कोनी। तेरी बेबे तो तेरे पोंची बांध के ना, अर पाछा ही खाया पी करया करे सै। मेरे तो याद ना थी। हाँ। आज रक्षाबंधन सै। थारे कड़ै याद रहवै थी, तमने बेरा नहीं है, आसिन इनकी पहला कोन्या, किमे दवाई पाणी देवां, वा भी कोन्या दे सकते निरनवासी। अब मेरे को मेरा याद ना थी, आज रक्षाबंधन सै, मन्ने के बेरा था। ना तो आली मस्जिद है। कोई बात ना, ले मैं ले आऊं बुआ राखी। ल्या, थाली ल्या वा, थारे बांधी थी ना। के तो दे जांदी, किमे खा दूध था, ये थारे पोंची बांधे बिना किमे कोन्या खावै पीवै। यो भी सुण का सुत्ता है इसका। हाँ। बांध दे पोंची, और फिर दवाई ले ले। हाँ। ए, वो डोला टूट रहा है, और मैं वो लाण लाग गया, कोटड़े में तो कस्सी ले आ गया। मैं फिर भी बरसात का पानी। अरे फोन का के कर रखा है, कितने फोन मिला लिए, फोन भी ना मिलता। ले, फोन का के करूँ था, फोन तो यो पड़या। मन्ने को बेरा ना छोरा तक देखे, के कर रखा सै? यो बेरा कोनी, देखे बेटी के हो रहा है इसमें। इसमें तो जहाज उड़ा रखा था ना। ए बेटी, मन्ने तो को बेरा था, या क्यूकर जहाज उड़ा है। ले भाई। ले बाबू, आज तो गोज ढीली कर ले कती। हाय, ढीली है सही, इस खातर बता गोज न के। मेरी बुआ कती तड़के की नैना बस। ले, हाथ धूजण लाग रहे हैं, गांठ ना लागे। आसन तो कोनी इसकी। ताप इसा चढ़िया सै। अरे इसा बुखार चढ़ रहा है, फिर भी है ना अपने। बुआ, बुआ। ए, भला? बस? भला ए? बुआ, ऐसा क्या हो गया? क्या हो गया? डॉक्टर ने बुला लियो ना। बुआ। बुला लिया डॉक्टर। क्या हो गया? हाँ, इस चीज की बाट देखे थी रे। अर कोई मेरा भाई आओगा, कोई मैं पोंछी बांधूंगी, अर फिर मैं जाऊंगी। बुआ, उठ ना। पता। यो था के तेरा आखिरी रक्षाबंधन? किसा रोणा तो हम रखा तू यार। भाई। बुआ। तू ना होगा। मम्मी। वो हो गया। बुआ। क्यों गया माँ? अरे। माँ। जा। माँ। उठा दे इस। बेटा, संभाल अपने आप ने। ये बुआ की है, आखिरी पोंछी थी। दाऊ मेरा पोंछी बांधण लाग रही थी, एक गांठ लाई थी, एक रह गई थी, हैं? और गांठ लांदी लांदी लुढ़की गल। इसी टेम की बाट देखे थी, के बता। सवेर की जिद करण लाग रहे, मेरा भाई आ जाए, पोंछी बांधूंगी, फेर के मैं खाऊं पीऊंगी। के बेरा था भीतर में यो चाल रही थी। भाई, ये 5-7 साल और बैठी रहती, इस छोरे ने और लपेट जाती, घर खुल जाता बावली। हैं? ते किसा धोखा करा तने, त्योहार के दिन म्हारे गेल।